नमस्कार। डोगरी संस्था दे नमें ब'रे दे इस पैह्ले ऑनलाइन कार्यक्रम च तुस सभनें दा निग्घा स्वागत ऐ। स्वागत ऐ अज्जै दे इस कार्यक्रम दी अध्यक्षता करा करदे मानजोग प्रोफेसर ललित मगोत्रा जी दा, प्रधान डोगरी संस्था जम्मू। स्वागत ऐ उ'नें त्रैनों क्हानीकारें दा जि'नें अज्ज इस कार्यक्रम च क्हानियां पढ़नियां न, श्रीमती कृष्णा प्रेम जी दा, श्री जगदीप दुबे जी दा ते श्री राजेश्वर सिंह राजू जी दा। ते स्वागत ऐ उ'नें सारे दर्शकें दा जेह्ड़े साढ़े कन्नै इस कार्यक्रम च जुड़े दे न ते जि'नें बाद च बी जुड़ना ऐ। में इस कार्यक्रम गी शुरू करने कोला पैह्ले अज्जै दे इस कार्यक्रम दी अध्यक्षता करा दे मानजोग प्रोफेसर ललित जी अग्गें निवेदन करङ जे ओह् सभनें दा विधिवत तौर उप्पर निग्घा स्वागत करन। ललित सर जी। पवन जी, तुं'दा बड़ा बड़ा शुक्रिया। में अपने पासेआ, डोगरी संस्था पासेआ तुं'दे सारें दा निग्घा स्वागत करना। में समझना अज्ज स्वागत च निग्घा जोड़ना बड़ा जरूरी ऐ। ठंड बड़ी ऐ। जिन्नी ठंड ऐ, ओह्दे स्हाब कन्नै निग्घा दी बजाए अगर में गर्मा गर्म स्वागत बी आखदा ते ओह् बी अच्छा हा। खैर, अज्ज बड़ी ठंड ऐ और जनवरी दा म्हीना जेह्ड़ा ऐ, एह्दे च पैह्ला हफ्ता ते दूआ हफ्ता अक्सर इ'यै नेहा मौसम गै रौंह्दा ऐ साढ़े जम्मू च ते एह्दे अग्गें पिच्छे दे इलाके च। धुंधां पेदियां रौंह्दियां न ते ठंड रौंह्दी ऐ और ठंड बड़ी ज़्यादा होंदी ऐ। लोह्ड़ी तक ते हून एह् ठंड आह्ला सिस्टम चलना गै। तो सारें कोला पैह्ले ते जिन्ने साढ़े दर्शक अज्ज दे इस कार्यक्रम च साढ़े कन्नै जुड़े दे न और साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, सुना करदे न, उं'दा सारें दा बड़ा निग्घा स्वागत ऐ। और खास गल्ल एह् ऐ कि जि'यां पवन होरें आखेआ ऐ, इस ब'रे दा पैह्ला प्रोग्राम ऐ और इस ब'रे दे पैह्ले प्रोग्राम लेई सारें गी इस ब'रे दी बड़ी बड़ी मुबारक बी ऐ। तो अस उम्मीद करने आं जे साढ़े कार्यक्रम इस्सै चाल्ली पूरे ब'रै चलदे रौह्ङन और इस्सै चाल्ली तुस साढ़े कन्नै जुड़े दे रौह्गेओ, सगों होरनें गी बी होर ज़्यादा जोड़ने दी कोशश करगेओ इस कार्यक्रम च। अज्ज दा कार्यक्रम, जि'यां तुसेंगी हून तक खबर होई गै गेदी होनी ऐ कि इक क्हानी गोश्ठी ऐ। डोगरी दे बड़े अच्छे त्रै क्हानीकार, श्रीमती कृष्णा प्रेम जी, जेह्ड़ियां साढ़ियां डोगरी दियां बड़ियां सीनियर, वरिष्ठ क्हानीकार न, उ'नें क्हानी सनानी तुसेंगी। जगदीप दुबे होरें, जेह्ड़े बड़ियां अनोखियां क्हानियां लिखदे न, उं'दी क्हानी बी तुसें अज्ज सुननी ऐ। और राजेश्वर सिंह राजू, जेह्ड़े डोगरी दे बड़े प्रोलिफिक राइटर न, उं'दी क्हानी बी अज्ज तुसें सुननी ऐ। तो में उम्मीद करना अपने पासेआ कि तुस इस क्हानी गोश्ठी दा पूरा आनंद लैगेओ। अज्ज तुस अपने घर रजाई च बेहियै मजे कन्नै एह् क्हानियां सुनी सकदे ओ। जेह्ड़ा मौसम ऐ, ओह्दे मताबक मिगी अपना बचपन चेता आंदा ऐ। इ'यै नेह् मौसम च अस बड़े पराने आं, मतलब में पराना, कृष्णा होर मेरे कोला थोह्ड़ियां इन्नियां परानियां नेईं हैन, पर कृष्णा होरें बी ओह् वक्त दिक्खे दा ऐ जदूं अस पक्के डंगे दा नावल आह्नियै कराए उप्पर ते इ'नें सर्दियें दे दिनें च रजाई च बेहियै ते पढ़दे हे। कदें-कदें कांगड़ी बी रक्खी दी होंदी ही रजाई च, कांगड़ी बी सेकदे हे। ते एह्दा अपना बड़ा मजा होंदा ऐ। और एह् गल्ल एह् ऐ कि क्हानी दा निग्घ ते रजाई दा निग्घ जेल्लै दोए मिली जंदे न ते फिर बड़ा ही नंद आंदा ऐ। इसलेई में इक बारी परतियै तुं'दा सारें दा स्वागत करना और उम्मीद करना कि तुस अज्ज दी इस क्हानी गोश्ठी गी पसंद करगेओ। अग्गें बी डोगरी संस्था दे पासेआ जेह्ड़े-जेह्ड़े कार्यक्रम होआ करङन, तुस उं'दा सारें दा आनंद लैगेओ। अज्ज दा एह् कार्यक्रम ऑनलाइन गोश्ठी ऐ। अस ऑनलाइन गोश्ठियां बंद निं करा दे। राजेश्वर होरें तुसेंगी वैसे बी केई बारी दस्सेआ होना ऐ कि अस ऑनलाइन गोश्ठियां असें कोविड च शुरू कीतियां हियां, लेकिन असें दिक्खेआ कि एह् गोश्ठियां बड़ियां अच्छियां होंदियां, लोकें घर बैठे दे। नेईं ते अज्ज अगर अस एह् क्हानी गोश्ठी डोगरी संस्था च करदे ते एड्डी ठंड च दर्शकें गी बुलाना ते उं'दे उप्पर जुल्म करना होंदा। इसलेई अस चाह्न्ने आं कि तुस डोगरी संस्था आने दी बजाए क्हानी तुं'दे तक, तुं'दे घर पुज्जी जा। इसलेई इस किस्म दे कार्यक्रम बड़े अच्छे होंदे न और अस इ'यै नेह् कार्यक्रम जारी रखगे। पवन जी, तुस हून अपने कार्यक्रम दी कमान संभालो। शुक्रिया सर। कार्यक्रम दी शुरुआत करदे होई मैं सारे कोला पैह्ले क्हानी पढ़ने आस्तै साद्दा देंग राजेश्वर सिंह राजू होरें गी। राजेश्वर सिंह राजू होर बहुमुखी प्रतिभा दे मालक न। एह् डोगरी, अंग्रेजी ते हिंदी च लगातार लिखा करदे न। इंदियां अजें तगर 19 कताबां प्रकाशत होई चुकी दियां न। इ'नेंगी केईं मान सम्मानें कन्नै सम्मानित बी कीता गेदा ऐ, जेह्दे च साहित्य अकादमी पासेआ 2022 ब'रे दा बाल साहित्य पुरस्कार ते 2014 ब'रे दा प्रोफेसर रामनाथ शास्त्री स्मृति पुरस्कार प्रमुख न। मैं हून बड़े मान कन्नै साद्दा देंग राजेश्वर सिंह राजू होरें गी जे ओह् अपना क्हानी दा पाठ करन। राजेश्वर सिंह राजू जी। शुक्रिया पवन जी। मेरी क्हानी दा शीर्षक ऐ अपना फर्ज। रूपा जिस बेल्लै नेपाल थमां मुंबई आई ही, मती लौह्की ही। उमर मसां 13-14 ब'रे ही। इंसानें दी खरीदो फरोख्त आह्ली थाह्र ते उसगी जन्म देने आह्ले गै लेई आए हे, जि'नेंगी ओह् मां बापू गलांदी ही। उत्थुआं सिर्फ दस्सें ज्हारें च दलालै ने खरीदी लेआ हा। उस्सै दलाल कन्नै गै मुंबई शैह्र आई ही, जित्थै उसगी 1 लक्ख रपेऽ च बेची दित्ता गेआ। खरीदने आह्ले बजुर्ग हे, बजुर्ग जनानी ते मर्द। उं'दे ञ्याणे अमरीका च बस्सी गेदे हे। मां प्यो दी इन्नी गै कदर जे उं'दे खर्चै गितै चंगा पैसा हर म्हीने उं'दे अकाउंट च पाई ओड़दे। उम्र मती होई जाने करी हर गल्लै लेई दूए उप्पर निर्भर होई जाने कारण गै कुसै ने सलाह दित्ती ही जे कुसै गी पक्का नौकर गै रक्खी लैओ, तां कोई रिश्तेदार अगड़ा होआ ते पूरे 1 लक्ख रपेऽ च उं'दे लेई उस नेपाली कुड़ी गी खरीदी लेई आया। रूपा जिसलै मुंबई आई तां घाबरी गै गेई। कुत्थें ओह् ग्रां दी रौह्ने आह्ली ते कुत्थें हून मुंबई शैह्र च गुजर बसर करनी ही। उन्न अपनी किस्मत चंगी समझी ही जे उसदे खरीददार बजुर्ग हे ते कन्नै गै उस कन्नै उं'दा बर्ताव बी चंगा हा। नेईं तां उस जनेही केई कुड़ियां नेपाल थमां आइयै कोठें दी रौनक बनदियां न। बुड्ढा बुड्ढी दवै चंगे सुभाऽ दे हे। बुड्ढा चार्टर्ड अकाउंटेंट रिटायर होआ, डाक्टर सोमनाथ। डाक्टर इस लेई जे पीएचडी बी कीती दी, ते बुड्ढी बतौर कालेज प्रिंसिपल रिटायर होई, डाक्टर कैलाश। दवै चंगे पढ़े लिखे दे होने कारण उं'दी लुआद बी बड़ी पढ़ोकल निकली, इन्नी मती जे अपनी देसा थमां बाह्र पढ़ने गित्तै जाना पेआ। पैह्लें बड्डा जागत गेआ अरुण, पिच्छे-पिच्छे लौह्के जागत अमर ने बी रीस कीती तां ओह् बी चली गेआ। रेही गल्ल ज्योति दी, तां प्यो दी सोच ही जे जेकर उसगी नेईं भेजेआ तां जागतें ते कुड़ी बश्कार फर्क करने आह्ली गल्ल ही, सो उसगी जबरदस्ती भेजी दित्ता गेआ। आपूं रेही गे कल्ल मुकल्ले। पैह्लें नौकरी चला'रदी ही तां समें दा पता नेईं हा चलदा, पर रिटायर होने परैंत इक-इक घड़ी कट्टनी औखी होई गेई। किन्ना क चिर टैलीविजन दिखदे? उं'दी ते हीखी ही जे जागत ते कुड़ी अपनी पढ़ाई पूरी करियै वापस परतोई औन। ओह् जेह्के बाह्रले देश गे, उ'नेंगी अपनी धरती कन्नै लगाव गै खत्म होई जंदा ऐ। उत्थूं दे गै होइयै रेही गे। होर ते होर, उत्थें गै ब्याह् बी करी ले ते पक्के तौर पर उत्थें गै बस्सी बी गे, अमरीकी नागरिक। बुड्ढे बुड्ढी दी रौंह्दी सौंह्दी मेद बी खत्म होई गेई। हालांकि उ'नें उप्परले मनै कन्नै मां प्यो गी बी उत्थें गै बस्सने लेई आग्रह कीता, पर कन्नै गै एह् गलाइयै जे उं'दे कोला ते हिंदुस्तान गै निं छुड़न होना, अमरीका च पूरे तौर पर बस्सने लेई उत्थूं दी सरकार दी इजाजत थ्होना बी औखी ऐ। मां प्यो गी एह् एहसास दुआई गै दित्ता जे उ'नेंगी किन्नी क फिकर ही उं'दी। हून मां प्यो कोई अनपढ़ गवार ते है निं हे, इक अक्खरै थमां गै पूरी दास्तान समझने दी समझ ही उ'नेंगी। दौनें नेईं जाने दा फैसला करी लैता। जैह्रा दा घुट्ट पींदे होई आपूं गै ब्हान्ना लाई लेआ। प्राण अपने देसा च त्यागने दी, ञ्याणे अपनी थाह्र सच्चे ते मां प्यो कोल बाकी रिश्तेदारें गी सनाने दा पक्का ब्हान्ना। उ'आं दोऐ पुत्तर पैसे धेल्लै कन्नै अपना फर्ज नभाऽ करदे। मुख्ती रकम मां प्यो दे खाते च जमा कराई ओड़दे। हालांकि मां प्यो दी एह् हिदायत ही जे एह् नेईं कीता जा, की जे उं'दे कोला अपनी पैंशन गै नेईं ही मुकदी, सवाए बमारी दे होर खर्चना बी कुत्थें। पर पुत्तरें दा गलाना हा जे ओह् जो किश करा करदे हे, उस कन्नै उ'नेंगी एह् एहसास होंदा हा जे ओह् उं'दे गै कोल न। मां-प्यो ने पुत्तरें दी एह् नौटंकी बी चुप्प-चपीते जैह्रा दा घुट्ट समझियै पी लैती। बड्डे पुत्तर गी मती चिंता ही मां-प्यो दी। कुसै कन्नै गल्ल करदे होई भलेआं गै भावुक होई जंदा। उसगी उं'दी बुड्ढी उमरी च सेवा नेईं करी पाने दा बसोस हा। इस्सै दा तोड़ कड्ढेआ हा रूपा। अरुण दा बड्डा साला हिंदुस्तान च गै रौंह्दा हा। उस्सै दी सलाह ही जे बुड्ढे मां-प्यो दी सेवा लेई इक पक्की नौकरेआनी खरीदी गै लैती जा, नेईं तां बाकी आह्लें दे नखरे गै नेईं हे मुकदे। अरुण गी सुझाव पसंद आई गेआ। इस चाल्ली रूपा दा उस घर च औना होआ। रूपा ते बड़ी दूर पार ग्रां दी रौह्ने आह्ली ही। हालांकि बुड्ढी डाक्टर कैलाश गी कुड़ी दा खरीदना शैल गल्ल नेईं लग्गी। बो कैंत दा गलाना हा जे एह् उं'दी मजबूरी ही। उप्परा पुत्तर अरुण ने बी बड़ा समझाया ते जरूरत दे अनुसार गै चलने दी हिदायत तक देई दित्ती ही। डाक्टर कैलाश चुप होई गेई। जिसलै रूपा ने घरै च कदम रक्खेआ तां उसदी नुहार दिक्खियै डाक्टर कैलाश गी क्यास आया। उसगी उसदे च अपनी ज्योति दी छवि बी बझोई ही। ओह् भुल्ली गै गेई जे रूपा उसदी गुलाम ही, पैहे देइयै खरीदी दी गुलाम। रूपा दिक्खने च बी मती शैल, त्रिक्खे नैन ते नुहार थमां पूरी मासूमियत झलकदी। कम्मै च मती तेज तरार। औंदे गै उसने पूरा घर सांभी लेआ हा। सारा कम्म-काज करदी ते फ्ही दौनें दे पैर सिर मालिश करदी। दौनें गी बड़ा रमान लगदा। रातीं लै नींदर बी गूढ़ी औन लगी। रूपा दा कम्म-काज बड़ा गै साफ-सुथरा हा। अपना घर समझियै कम्म करदी, रुट्टी बी सोआदली बनांदी ते फ्ही संझा लै डाक्टर कैलाश गी चक्कर लोआन पार्क बी लेई जंदी। डाक्टर कैलाश दे दिन चंगे गुजरन लगे। दूए पासै डाक्टर सोमनाथ होरें गी इ'यां बझोआ'रदा हा जे अरुण ने जि'यां बड़ा बड्डा स्हान कीता हा रूपा दा बंदोबस्त करियै। एह् मता चिर पैह्लें गै करी लैना लोड़चदा। पिछले केईं ब'रें थमां दोऐ कैंत त्रींत कल्ल-मकल्ले रौंह्दे हे। कोई गल्ल करने गित्तै निं हा। पर जदूं दी रूपा आई दी ही, उ'नेंगी समें दा पता गै निं हा चलदा। रूपा अपने ग्रां, अपने लोकें, रिश्तेदारें दे बारे च गल्लां सनांदी तां ओह् बी बड़े चाऽ कन्नै सुनदे। उ'नेंगी मजा बी औंदा ते सच्च एह् हा जे रूपा गपोड़ी बी। बुड्ढे बुड्ढी दा हिरख पाइयै रूपा गी बी संदोख गै बझोआ। लौह्की उमर ही, अनजान थाह्र उप्पर, अनजान लोकें च ही। ओह् इस गल्ला पर परमात्मा दी शुक्रगुजार ही जे डाक्टर सोमनाथ ते डाक्टर कैलाश जनेह् मालक थ्होए हे। दिखदे-दिखदे गै 5 ब'रे गुजरी गे। रूपा उं'दे कन्नै होर बी घुली-मिली गेई। हून डाक्टर कैलाश गी रूपा दी चिंता सतान लगी। जेकर कल्लै गी ओह् नेईं रेही, तां उसदा केह् बनग? खीर उसदी जिम्मेवारी बी उं'दे उप्पर ही। हून ते ओह् जुआन बी होई गेदी। डाक्टर कैलाश ने अपने कैंत अग्गें अपनी मनै दी गंढ खोह्ल्ली तां उसदा गलाना हा, "इन्नी बी केह् तौल ऐ, ब्याह् करोआई देगे।" "नेईं, नेईं, जुआन कुड़ी घरै च ब्हालनी कोई अकलमंदी दी गल्ल नेईं। जिन्नी तौले चंगा रिश्ता होई जा, उन्ना गै चंगा ऐ। ब्याह् करोआइयै अपनी जिम्मेवारियें थमां मुक्त होना गै चंगा ऐ।" "तां फ्ही अस कुत्थै जागे? रूपा गी घर थोड़े गै छोड़न देना ऐ। उस लेई ते कोई घर जुआई तुप्पना ठीक रौह्ग। लाड़ी मर्हाज रौंह्दे साढ़े कन्नै गै।" "रूपा पर विश्वास कीता ऐ ते उसगी नभाना बी ऐ। बो केह् पता जे उसदा कैंत, दुनिया च हर किस्म दे मनुक्ख होंदे न। सोची समझियै गै करना ऐ। सोसाइटी च जेह्का नेपाली चौकीदार ऐ ना, उसदा जागत शरीफ मनुक्ख बझोंदा ऐ, पढ़े लिखे दा बी ऐ, कुतै नौकरी बी करदा ऐ होटलै च, दिक्खने बोलने च बी ठीक ऐ। केह् ख्याल ऐ, उस कन्नै रूपा दा रिश्ता कनेहा रौह्ग?" डाक्टर सोमनाथ चुप रेहा। झट गै फैसला करना ठीक नेहा बझोआ, पर उसदी त्रीमतै जि'यां ध्याई गै लेदा हा। इक स्हाबै उसदा गलाना बी ठीक हा। अपने ञ्याणे कोला मती सेवा कीती ही रूपा ने उं'दी। सिर्फ खून दा गै रिश्ता नेईं हा। उ'आं खून दा गै रिश्ता नेईं होना गै डाक्टर सोमनाथ लेई रुकावट पैदा करा करदा। बेशक ओह् बी रूपा थमां मता मुतासर हा, उसदी हर संभव मदाद बी करना चांह्दा हा, पर उसदा ब्याह् करोआइयै अपने कन्नै रक्खने कारण कल्लै गी ओह् उसदी पूरी जैदाद दी मालक बनी सकदी। ओह् अपनी जैदाद उप्पर कुसै पराए दा हक्क नेहा चांह्दा। खीर बड़ी मुश्कलें उस एह् सब किश खरीदे दा, बनाए दा हा। पिछले केई ब'रें थमां अपने जागतें दे मूंह दिक्खने गी बी तरसी गेदी डाक्टर कैलाश ने बी अपना मन पक्का करी लेदा हा। उस डाक्टर सोमनाथ गी साफ-साफ गलाई दित्ता जे पुत्तरें दा पैसा अकाउंट च उ'आं गै पेदा हा। ओह् ते उस पैसे गी हत्थ बी नेहा लाना, पर उसदा जो अपना ऐ, रूपा गी देई देने दा मन बनाई लेदा हा। डाक्टर सोमनाथ जानदा हा जे डाक्टर कैलाश ने ध्याई लेदा हा, पूरा करना गै। चुपचाप हार मन्नी लेई। थोड़े म्हीने परैंत गै रूपा दा ब्याह् बसंत कन्नै करोआई दित्ता गेआ। रूपा बड़ी गै खुश ही। उसदे कदें घर बसाने दे बारे च सुखने च बी नेहा सोचे दा। ओह् इक हकीकत ही। इस करी जित्थें डाक्टर कैलाश दे मनै गी असीम शांति थ्होई ही, डाक्टर सोमनाथ दा मन धुखन लगा। उसी इ'यां बझोआ करदा हा जे उसदी मेहनतू दी कमाई गी कोई लुट्टा 'रदा होऐ ते ओह् बेबस। उस रातीं चिरें तक्कर ओह् जागदा रेहा, नींदर गै नेही आई। अलमारी च रक्खी दी शराबै दी बोतल कड्ढी लेई। कदें-कदें नींदर नेईं औने दी सूरत च घुट्ट लाई लैंदा, पर अज्ज मती गै पीने दा मन करा करदा। उसदी त्रीमत म्हल्ले दियें जनानियें कन्नै जगराते च गेदी। रूपा घर कल्ली ही। उसदे कैंत बसंत दी रातीं दी ड्यूटी ही। डाक्टर सोमनाथ दे मनै च पता नेईं केह्-केह् ख्याल आई जा करदे हे। द'ऊं त्रै पैग लाई ले तां हिम्मत बी बनी गेई। सिद्धे रूपा दे कमरे बक्खी गै भित्त ठोरेआ। थोड़ी चिरा च गै रूपा ने भित्त खोह्लेआ हा। सामने डाक्टर सोमनाथ गी दिक्खियै चबात होआ। "तुस, केह् गल्ल?" "रूपा, मेरे मनै च बड़ी अशांति ऐ ते उसदी वजह तूं ऐ।" "में?" रूपा गी र्हानगी होई। "आहो।" डाक्टर सोमनाथ कमरे च आई गेआ हा। रूपा दी समझा च किश नेहा आया। सोमनाथ खट्टे पर बेही गेआ, फ्ही किश सोचदा बोलेआ, "में जिंदगी भर बड़ी मेहनत कीती। मेहनत कीती तां गै में अज्ज मेरे कोल इन्नी मती जायदाद। शायद मेरे जागत मेरे कोला बी मते समझदार ते अकलमंद, जि'नें अमरीका च बस्सियै इन्नी मती जायदाद बनाई लेई जे इसदी उ'नेंगी कदर गै नेईं। कैलाश ने मन बनाई लेदा ऐ जे साढ़े मरने परैंत एह् सारी जायदाद तेरे नांऽ करी दित्ती।" "जी?" रूपा गी चबात होआ। खुशी दी थाह्र ओह् र्हान ही। सोमनाथ तगड़ा बोलेआ, "पर तूं मेरा खून निं ऐ। अपनी खून परसीने दी कमाई कुसै गैर गी देआं? मिगी किश निं चाहिदा, सिर्फ तुं'दा आशीर्वाद। मिगी पता ऐ, तुगी कोई लालच नेईं। कसूर तेरा निं ऐ रूपा, ना गै कसूर कैलाश दा। मेरे जागत इस जायदाद दे हकदार गै नेईं। असेंगी बुड्ढें बारै इत्थै मरने गितै छोड़ी गे, इन्नी दूर। ओह् सिर्फ ड्रामे करदे न। उं'दा हिरख, जज्बात, कोरे ड्रामेबाजी। पर रूपा, कसूर मेरा ऐ। मेरा गै दिल निं मनदा जे में कुसै गैर गी अपने खून परसीने दी कमाई देआं।" "कोई गल्ल निं, में मालकन होरें गी समझाई लैंग।" "नेईं रूपा, नेईं, एह् गलती निं करेआं।" सोमनाथ किश चिर सोचियै बोलेआ, "जेकर तूं चाहें तां मेरी मदाद करी सकनी, सारी समस्या हल होई सकदी। में तुं'दी नौकर आं, दस्सो केह् करना ऐ? में तुगी इस जायदाद दा वाकई हकदार बनाना चाह्न्नां।" "जी?" "रूपा, बो एह् गल्ल सिर्फ मेरे ते तेरे बश्कार रौह्नी चाहिदी, वचन दे।" "जी, पर मिगी केह् करना होग?" "में तेरी कोख थमां अपना बच्चा चाह्न्नां, अपना खून, जो सारी जायदाद दा असली हकदार होग।" "जी?" रूपा दा सिर चकराई गेआ। सोमनाथ आखी ते बैठेआ, फ्ही घाबरी जन गेआ। "इसगी किश होर निं समझेआं रूपा, मेरे मनै च वासना निं ऐ, बस अपने मनै दी खोदल तेरे सामनै कड्ढी टकाई।" रूपा दियें अक्खियें च अत्थरूं आई गे। मन सोचा 'रदा हा जे उसने सोचेआ हा जे ओह् शोशण थमां बची गेई, पर इन्ने ब'रें परैंत बी ओह् उस्सै डगर उप्पर आई खड़ोती दी ही। मनै च केई किस्म दे बचारें दी खोदल ही। सोमनाथ दी गल्ल मन्नै जां नेईं मन्नै? खीर हिम्मत करियै बोली ही, "मालक, अज्जै थमां 5 ब'रें पैह्ले जिसलै मिगी बेचेआ गेआ हा, तां बी में इ'यै सोचेआ हा। फ्ही ओह् नेईं होआ। एह् मेरी खुशकिस्मती। पर हून अतीत अपने आप गी दोहरा करदा ऐ। पर इसगी तुस मेरा लालच निं समझो। में तुं'दे स्हानें दा बदला चुकारना, की जे तुसें गी सुख देना उस बेल्लै बी मेरा फर्ज हा, ते हून बी ऐ। आखदे होई रूपा सोमनाथ कोल आई खड़ोती ही। दौनें दियां अक्खियां झिगड़ी हियां। सोमनाथ कंबदी बाजा च बोलेआ हा, "मिगी माफ करेआं, में मजबूर आं रूपा।" रूपा ने मुंडी झिगड़ी कीते दे गै लाइट ऑफ करी ओड़ी ते अपना ब्याह्नू सूट खोह्लन लगी। बहुत बहुत शुक्रिया राजेश्वर सिंह राजू जी। बड़ी अपने स्हाबै दी क्हानी तुसें पढ़ी, जो बी कुछ अजकल होआ दा ऐ ते उसी सशक्त दस्सने दी कोशिश कीती ऐ। बड़ा बड़ा शुक्रिया। हून में इस कार्यक्रम गी अग्गें बधांदे होई बड़े मान कन्नै सादा देंग जगदीप दुबे जी गी। जगदीप दुबे होर डोगरी दे बड़े मन्ने दे क्हानीकार ते नाटककार न। इं'दे रेडियो थमां 100 कोला मते नाटक प्रसारित होई चुके दे न ते दूरदर्शन च 15 कोला मते नाटक टैलीकास्ट होए दे न। इं'दियां अजें तक्कर अट्ठ कताबां डोगरी भाशा च प्रकाशत होई चुकी दियां न, जि'दे च चार क्हानी संग्रैह्, त्रै नाटक संग्रैह् ते इक कविता संग्रैह् शामल ऐ। में बड़े मान कन्नै सादा देंग श्री जगदीप दुबे होरें गी जे ओह् अपनी क्हानी दा पाठ करन। शुक्रिया पवन जी। ते ललित सर, जि'यां तुसें आखेआ कि एह् बंदा अनोखा क्हानीकार ऐ, और मेरी कोशिश रौह्ग कि क्हानी च अनोखापन बने दा रौह्ग। जी। मेरी क्हानी दा नांऽ ऐ पलकैरू। में एह् क्हानी कुसै गी पढ़ने आस्तै भेजी ही, उ'नें मिगी आखेआ, "एह् शब्द मेरे आस्तै नमां ऐ।" तो में पलकैरू दा मतलब तुसें सनाई ओड़ना, पालकी चुक्कने आह्ले चार लोक, उ'नेंगी पलकैरू आखदे। कहार, है ना? तो मेरी क्हानी दा नांऽ ऐ पलकैरू। पजेकी बरधांदे गै ब्याह् आह्ले घरै दी सजावटी लोही आह्ली लड़ियें दी लोऽ जि'यां निम्मी पेई गेदी ही, उ'आं निक्के बड्डे लाटू पैह्लें आह्ला लेखा गै चमका दे हे। धी घर खाल्ली करी जंदी ऐ। निशा ड्योढिया च खड़ोती दी उत बक्खी दिक्खा दी ही, जित बक्खी ओह्दी धी अपने मर्हाजै कन्नै कारै च बेहियै गेई ही। निशा दी अक्खीं च छड़ी सेजल गै ही, पर मनै च घोट फिरा दा हा। धी घोटियै गलैं लगदी, अत्थरुएं नै ओह्दा मूंढा सिजदा, तां ओह्दा बी घोट बाह्रै गी औना हा। उ'आं जनानियै एह् सुहाग गाया हा जे "मिकी रक्खी लै अज्ज दी रात बे", ते दूइयें जनानियें परता बी दित्ता हा, "कि'यां रक्खां धिये मेरिये, तेरी जंज खड़ोती बाह्र बे।" पर इस सुहागै च ते ओह्दी धियै च कोई राबता नेहा बनेआ। कुड़ियै दे मामै बी बाहीं दा पकड़ी कुड़ियै गी कारा च बठा लेआ हा। निशा गी ड्योढियै खड़ोते-खड़ोते दे गै अपना चेता आई गेआ हा, जिसलै ओह्दे मामै चुक्कियै पालकियै च पाया हा ते ओह् किन्ना छड़की ही, तड़फी ही, "में नेईं जाना, में नेईं जाना", आखदी ओह् किन्ना रोई करलाई ही। "मिगी रक्खी लै अज्ज दी रात बे।" सुहागे दे बोलें च निशा दे अत्थरू हे ते "कि'यां रक्खां धिये मेरिये, तेरी जंज खड़ोती बाह्र बे।" पिता दी मजबूरी बी, पिता दी मजबूरी च सब रोई पे हे। अम्मा, बापू, चाचे, ताए, चाचियां, ताइयां, भैनां, भ्राऽ, बुआ, मासियां ते आंढना गुआंढना, सभनें उसगी जोरें घोटियै गलै कन्नै लाया हा। सभनें दी अक्खीं च अत्थरूं इ'यां गै चवा दे हे जि'यां बरदी बरखा च बूह्टें दे पत्तर चौंदे न। सारे ग्रां दी धी बरधोआ दी ही। पालकियै गी मता शैल सजाए दा हा, ठीक नमीं लाड़ी आह्ला लेखा। पालकिया पांदे गै उ'न्नै माऊ ने घोटियै जफ्फी मारी ही। बड़ी मुश्कलें पलकैरुएं पालकी चुक्की ही। वीणा बरधाने आह्ले संगीत दी धुन च तमूरी ते ढोल बी अपना रौला रला दे हे। बरधाने आह्लें दे अत्थरूं ते बरधोने आह्ली दा तड़फाट उस बैंड दे रौले च बल्लें-बल्लें मद्धम होआ दा हा। बीन, तमूरी, ढोले दी दूर होंदी आवाज, ओह्दा प्यौका, ओह्दा ग्रां, माऊ बब्बे दी लाडली ठंडी ब्हा, सब किश पिच्छें छुड़का दा हा। बल्लें-बल्लें ओह् इक्कली होआ दी ही। जित्थें मनुक्ख रौंह्दा, उत्थुआं दे रुक्ख-बूह्टे, ढक्कियें दे पत्थर, डंगर, बच्छा, आड़ी, खुंबे, सब किश पछानू होंदा। अपने लगदे न उसी। कुसै सच्च गलाए दा जे ग्रां दे पत्थरें शा बी ग्रां गै बोलदा ऐ। दरेआ दे आप मुहारे दौड़दे पानियै गी घड़ुऐ च पाई दित्ता हा कुसै। कुड़ियें आस्तै प्यौका दरेआ दा दौड़दा पानी गै होंदा ते सौह्रै जाई घड़ुऐ दा पानी होई जाना पौंदा ऐ। पालकिया दा घेरा उत बक्खी पैह्ली गैं होंदी, खबरै तां गै कुड़ियां रोंदियां सौह्रै जंदे लै। पक्खरुएं दे फंघड़ू कतरोने दी पीड़ उं'दे कोला मती होर कु'न समझी सकदा ऐ? पतासें ते पैसें दी छांट कराइयै मां-बब्ब सरोखड़ू होई गेदे हे। निशा बी जोरें-जोरें रोना छोड़ी हूं, हूं, हूं गै करा दी ही। फड़फड़ाने दे बाद खबरै पक्खरुएं गी पिंजरा रास औन लगी पेदा हा। हून निशा गी पजेकियै नै चलदे जनेहारें दा गुनमुन गै सुनचा दा हा, जां पलकैरुएं दा भारै कन्नै मधोने परैंत निकलने आह्ले हूं, हा, हे, हो दे सुर गै कन्नै च पवा दे हे। निशा कोला मता भार पालकिये दा हा। हून एह् चार पलकैरू ते पालकी गै ओह्दे प्यौकियें दे थाह्र हे। मन अक्सर अपने आप गी तसल्ली देने आस्तै कोई ना कोई ब्हान्ना तुप्पी गै लैंदा ऐ। निशा दे कन्नै च हून पलकैरू दे बोल पे, "होर बी छोटी कश्मीर जी।" फ्ही दूआ पलकैरू बोल्लेआ हा, "तौला तौला चलदा चल, तौला तौला चलदा चल।" चानचक्क गै निशा गी अपने स्कूलै दे दिन चेता आई गे हे। जदूं ओह् पढ़दी ही तां शुक्रवारें अद्धी छुट्टी बाद इक मीटिंग होंदी ही, जेह्दे च बच्चे ते मास्टर होंदे हे। बच्चें च कोई बच्चा गाना सनांदा, कोई क्हानी, कोई भाख जां गीतड़ू ते कोई चुटकले। खरा मनोरंजन होंदा हा। सभनें बच्चें दी बारी औंदी ही। इक दिन जदूं चौथी पढ़दे इक बच्चे गी खडेरेआ हा जे तूं सना किश, तां किश चुप्प रौह्ने परैंत ओह् रोन लगी पेआ हा। उन्नै गलाया हा, "मिगी किश निं औंदा मास्टर जी।" तां मास्टर होर उट्ठी खड़ोते, जागतै दे सिरै पर हत्थ फेरेआ ते गलाया हा, "रोना कि'यां पुत्तरा? तूं ते ब्हादर बच्चा ऐं, जा, बेही जा, अगली बारी चेता करी आयां सब किश।" जागत बेही गेआ हा। मास्टर होरें पुच्छेआ हा, "बै, बब्ब तेरा केह् करदा?" जागत बल्लें डोल बोल्लेआ, "जी, पलकैरू न ओह्।" "तां तुगी पलकैरुएं दियां बोल्लियां औंदियां होनियां, उ'ऐ सना हां।" मास्टर होरें पुच्छेआ हा। जागत उट्ठी खड़ोता हा। "मिगी छड़ी इक द'ऊं गै बोल्ली औंदियां न।" जागतै दी आवाज बल्लें ही। "तां उ'ऐ सना बै, पैह्लें एह् सना जे पालकियै पर किन्ने पलकैरू होंदे?" मास्टर होरें पुच्छेआ हा। "अग्गें बापू होंदा, पिच्छें चाचा ते पालकियै पिच्छें पैह्लें तातो ते फ्ही निक्का चाचा।" सब बच्चे हस्सी पे हे। मास्टर होरें दस्सेआ हा, पालकियै गी चार पलकैरू होंदे, द'ऊं अग्गें, द'ऊं पिच्छें। अगले पलकैरू गी गुहाड़ू जां मोरू आखदे ते सभनीं शा पिछलें गी पछाड़ू जां पछोरू गलांदे। अगले दी एह् जिम्मेवारी होंदी जे पिछले लेई रस्ते दी नशानदेही करै, की जे उसी सारा रस्ता लब्भा दा होंदा। अग्गुआं जेकर दूआ होंदा पलकैरू, उसी राज बल्ली गलांदे, की जे उन्नै छड़ा चलना होंदा जि'यां गुहाड़ू चला। पालकिये दी बाहियें गी दौनीं पासै रस्सें दी बेठ मारियै जुट्टे दा होंदा ते मझाटै मुट्टा डंडा होंदा फसाए दा, जिसी लटरू बी गलांदे। एह् लटरू द'ऊं मुंढें पर होंदा। इ'यां गै पिच्छुआं दा जेह्ड़ा पैह्ला पलकैरू होंदा, उसी न्हेर बल्ली गलांदे, की जे उसी लभदा किश निं। इस्सै करी अगला बोल्लियां पांदा ते पिछले ओह्दे मताबक चलदे। इं'दे अपने बक्खरे इशारे होंदे, बोल्लियां होंदियां। कुतै चिक्कड़, कुतै पानी, कुतै छाल, कुतै पद्धरा मास्टर होर रुकी गे हे किश। "लै बै, सना बै बोल्लियां।" तां निक्का जागत बोलन लगा हा, "जिसलै बत्त पद्धरी होऐ तां बोल्ली इ'यां पांदा मेरा बापू, होर बी छोटी कश्मीर जी।" तां पिछले बोलदे, "तौला तौला चलदा चल, तौला तौला चलदा चल।" इ'यां गै जिसलै पानी आह्ला थाह्र होऐ तां इ'यां गलांदे न, "होर बी जल पैंतरा, होर बी जल पैंतरा।" ते दूए बोलदे, "जल छोड़ी देना, पैंतरा लेई लैना।" तां पैर पानियै च पौने शा बची जंदे न। "मास्टर जी, मिगी इन्ने गै औंदे।" मास्टर होरें बच्चे गी शाबाश दित्ती ते गलाया हा जे अगले बारी सारे चेता करी आयां। भलकैरुएं दी पानी आह्ली बोल्ली सुनी निशा ने बी अपने सालुए दी बुक्कल मारी उसी सम्हाली लेआ हा। हून उसी पालकिये दा चरीं चरीं गै सुनचा दा हा। अपना बचपन ते स्कूलै आह्ले दिन अज्ज तक कु'न भुल्ली सकेआ ऐ कदें? पालकिये दे निक्के निक्के लुआरे उसी परतियै स्कूल लेई गे हे। मास्टर होरें जदूं बी उसी उस जागतै गी ठुआलना तां ओह् इ'यां गै गलांदा हा, इ'यां गै आला मारदा हा, "चल बै भलकैरुआ।" मास्टर होर इ'यां गै आला मारदे हे, "चल बै भलकैरुआ, उट्ठ ते सना बोल्लियां।" ओह् बी उट्ठी उठदा ते नमीं सिक्खी दी बोल्ली सनांदा। अगले भलकैरुए दी बोल्ली बी फ्ही गुंजी ही निशा दे कन्नै च। दाएं बाएं ननिहाल, दाएं बाएं, भलकैर गुंजी ही ते दाएं बाएं ननिहाल, दाएं बचना, बाएं चुप्प निकली जाना। निशा समझी गेई ही जे अग्गें रस्ता तंग ऐ जां कोई फाटी ऐ। उ'न्नै बी पालकिये दी बाहीं जोरै कन्नै पकड़ी लैतियां हां। मास्टर होर बच्चें गी सना दे हे जे एह् भलकैरू बड़े गरीब लोक होंदे, केई बारी छड़ी धाम गै थ्होंदी बचारें गी, कोई द'ऊं पैसे बी देई ओड़दे, कदें दाना फक्का बी थ्होई जंदा। किश लोक टल्लें दा जां जोड़ें दा तुआर बी देई दिंदे। मास्टर होरें ठंडा साह् भरेआ हा। उ'आं मते बारी असें रंग बरंगी ते सन्हाकड़ी पालकी चुक्के दे इ'नें भलकैरुएं गी कुआनें पैरें गै दिक्खेआ। निशा गी चेता आई गेआ जे जिसलै निक्के हारे भलकैरुऐ बोल्ली सनाई ही जे जिसलै बापुऐ दे पैर कंडा तड़ी जा तां ओह् इ'यां बोलदा ऐ, "हे होर बी पैर भारा जी।" दूए बोलदे, "हे खड़ोई, पैर हौला करी लैना, पैर हौला करी लैना।" तां बापू मेरा खड़ोइयै कंडा धरूसी लैंदे, पर उ'नेंगी पीड़ बड़ी होंदी। सनांदे सनांदे गै पीड़ निक्के भलकैरुए दे मुंहै पर उठी आई ही। ओह्दे अत्थरू निकली आए हे। अदूं बच्चे माऊ बब्बे दी पीड़ समझदे हे। पं'जें छें करोहें दा पैंडा हा, कुतै पद्धरा, कुतै ढक्की ते कुतै लोकें दी भीड़ होंदी। निशा इक होर बोल्ली उसी सुनची ही, "होर बी बसदी घनी, होर बी बसदी घनी, बसदिया दा बल्लें बल्लें लंघी जाना, बल्लें बल्लें लंघी जाना।" निशा गी समझ आई गेआ हा जे इसलै मते आदमियें दी भीड़ ऐ। फ्ही उसी निक्के भलकैरू दा चेता आई गेआ हा। ओह् आखदा हा, "जिसलै कुतै कंडें आह्ले बूह्टे होन तां इ'यां बोलदे पापा, होर बी गास कुत्ती भौंकदी, मारो डंडा जा टौंकदी, जा टौंकदी।" हून एह् बोल्ली पेई ही जे हे होर बी चढ़दी पौड़ी, हैं, हे गल्लें गल्लें बल्लें बल्लें चढ़दा जा, गल्लें गल्लें बल्लें बल्लें चढ़दा जा। निशा ने लाना लाई लेआ हा जे इसलै भलकैरुएं ढक्की चढ़ना पवा दी ऐ। हून निशा दी सोच त्र'ऊं तंदें च बंडोई गेदी ही। पैह्ली तंद चेतें दी तंद ही, जेह्ड़ी स्कूल पुज्जी निक्के भलकैरुए कन्नै जुड़दी ही ते उत्थुआं दूई तंद निकलदी ते उसदी पालकिये दे च'ऊं भलकैरुएं कन्नै मेल करदी ते इक होर तंद निकलदी पालकियै च बैठी दी निशा दी सोचें च पलची जंदी। ओह्दा दिल ते दमाग इ'नें त्र'ऊं तंदें च सफर करा दा हा। ओह् भुल्ली गेदी ही जे ओह् प्यौका छोड़ी बेपछानू सौह्रै जा'रदी ऐ। तां जे पलकैरी दी बोल्ली फ्ही पेई, "एह् होर बी ढलदी पैड़ी।" दूआ बोल्ले, "संभली-संभली चलदा चल, संभली-संभली चलदा चल।" निशा ढक्किये दी उतराई मसूस करा दी ही। जिसलै तलैह्ट आह्ली थाह्र आई ही, तां बी बोल्ली पेई ही, "ते होर बी चुत्तड़ चांड जी, होर चांड छोड़ी देनी, चुत्तड़ बचाई लैने।" निक्के पलखैरुऐ अज्ज फ्ही स्कूलै दी शुक्रवारें आह्ली मीटिंग च बोलियां गै सनाइयां हां। जिसलै कदें पालकियै दा पवा प्हाड़ी रस्तै उप्पर कुतै बज्जने दा डर होऐ, तां बापू इ'यां गलांदा, "एह् होर बी पवा लाग, पवा बचाई लैना ते लाग छुड़ी देनी जी।" निक्का पलखैरू अक्सर बोलियां गै सनांदा हा। सभनीं बच्चें गी बोलियां चेता होई गेदियां हियां। पालकिये दे फंगड़ुएं ते बोलियें दी भौर निशा दा मना दा पक्खरू उड्डरा दा हा। निक्कियां-निक्कियां चुआटां, मौजू-मखौल ते निक्के-निक्के हासे निशा गी सुनचा दे हे। उब्ब-खड़ुब्बी बत्ता, पैरें चुभदे गीह्टियां रोड़े, लगदियां ठोकरां, मुंढै भार, ओह् दौड़ा पेदे हासे गड़ाके होंदे चला दे हे। निशा पालकिये दे निक्के-निक्के डोलके खंदे होई सोचा दी ही, कैसा जीवन ऐ। फ्ही पलकैरुएं दी दौड़ रुकी। उ'नें जैकारा लाया ते पालकी मुंढा रा भुञां तुआरी। "निशा जी, इत्थें खड़ोइयै केह् करा दियां?" ओह्दे घरै आह्लै ओह्दे मुंढै पर हत्थ रक्खेआ हा ते फ्ही पुच्छेआ। निशा ने त्रपकियै अत्थरुएं भरोची अक्खीं नै उसी दिक्खेआ ते फ्ही घोटियै ओह्दी छाती कन्नै चमकी गेई ही। अत्थरुएं भरोची अक्खीं दी तलाइयें दे अत्थरू उत्थें डोह्ली दित्ते हे। ओह्दे घरै आह्लै उसी हिरखै कन्नै घोटदे होई गलाया हा, "निशा जी, जमाना बदली गेदा ऐ ते तुस अज्ज बी उत्थें गै खड़ोती दियां।" हून निशा दियां डुसकां होर तेज, होर तेज होई गेदियां हियां। सुंदर नांऽ आह्ला लेखा सुंदर क्हानी डुग्गर संस्कृति दी छाप छोड़दी। जिसलै तुसें पैह्ले क्हानी दा नांऽ लैता पलकैरो, ते मिगी ओह् भूपेन हजारिका दा गाना चेता आई गेआ, "राजे महाराजाओं का डोला, ओ डोला।" ते बड़ी सुंदर क्हानी सर, काफी, मतलब कि तुसें इक ते नांऽ गै बड़ा अपने आप च नमां हा मेरे आस्तै। तुं'दा बहुत बहुत शुक्रिया। हून में इस कार्यक्रम दे अखीर च में सादा देंग श्रीमती कृष्णा प्रेम होरें गी। श्रीमती कृष्णा प्रेम होर डोगरी दियां वरिष्ठ ते मन्नी परमन्नी दियां क्हानीकारां ते अनुवादक न। इं'दे दो क्हानी संग्रैह सुर ते ताल ते थम्म ते कलावा डोगरी साहित्य च टकोह्दा थाह्र रखदियां न। इ'नें जापानी उपन्यास यासु नारा कावाबाता दा डोगरी अनुवाद ज्हार हैंस नांऽ कन्नै कीते दा ऐ ते मैथिली क्हानी संग्रैह साकेतानंद दा डोगरी अनुवाद गणनायक नांऽ कन्नै कीते दा ऐ। इं'दियां केईं क्हानियां भारती भाशा च अनुवादित होई चुकी दियां न। में बड़े मान कन्नै सादा देंग श्रीमती कृष्णा प्रेम जी गी, जो अपनी क्हानी दा पाठ करन। हां जी, आवाज आ दी? हां जी, जी। अच्छा, मेरी क्हानी दा नांऽ ऐ इक मलाटी। किश रोजें थमां अ'ऊं अपनी कुड़ी कश दिल्ली आई दी ही। मौसम शैल गै हा, अक्तूबर दा म्हीना, ना मता ठंडा ना मता गर्म होंदा ऐ, पर दिल्ली च साढ़े जम्मू थमां मती बद्ध गर्मी होंदी ऐ। इ'यां गै बैठे-बैठे दे कुतै घूमने दा प्रोग्राम बनी गेआ। अ'ऊं ते मेरी धीऽ सोना दमें त्यार होई टैक्सी दा इंतजार करन लगियां। थोह्ड़े चिरे मगरा टैक्सी, उबर जिसी अजकल आखदे न, आई गेई। असें दरोआजा खोह्लेआ ते अंदर बेही गेइयां। अ'ऊं बोल्ली, "मड़ेआ चल हून, बाह्र की खड़ोई रेह्दा ऐं? चल टैक्सी चला।" ओह् अग्गें पिच्छें दिखदे होई बोल्लेआ, "चलना गै ऐ भैन जी, केह् तौल ऐ?" मिगी किश ओपरा लग्गा। मड़ो, कनेहा माह्नू ऐ, ना जान ना पहचान, बड़ा अपनापन दस्सा दा ऐ। इन्ने चिरा गी ओह् टैक्सी च बेही गेआ ते चलन लगा, पर इक मिंटा परैंत गै पुच्छन लगा, "बुरा निं मनाएओ तां पुच्छां, थुआढ़े फ्लैट च चारों चबक्खी जेह्ड़े एह् लोहे दे लम्मे-लम्मे खंभे लग्गे दे न, दूर उप्परले फ्लैटें तक्कर जा करदे न, भला की लाए दे न? केह् इं'दा तुसेंगी कोई फायदा ऐ?" में बोल्ली पेई, "दिक्ख मड़ा, केईं चीजां फायदे लेई नेईं, सजावटा ताईं होंदियां न, तां गै खंभे बी लाए दे होने न।" "सजावटा ताईं? ओह् की भला? जिस चीजा दा कोई फायदा गै नेईं, ओह् की भला?" बोलदे-बोलदे अग्गें आखन लगा, "एह् सारे चोरे-चक्के ताईं बनाए दे न। केह् तुसें कदें इं'दे पर चढ़ियै उप्परली मंजला तक्कर जाना ऐ? जां इं'दे रस्ते ख'ल्ल उतरना ऐ? नेईं ना। केह् गलांदियां भैन जी, एह् खु'ल्ल-मखु'ल्ला चोरें गी साद्दा दित्ते दा ऐ जे आओ, इं'दे रस्ते फ्लैटें च जाओ, चोरियां करो, मौजां करो। एह् फ्लैट बनाने आह्ले सजावट ते करी लेई, पर औने आह्ले समें बारै नेईं सोचेआ। ठीक आखा करना ना अ'ऊं, केह् गलांदियां?" इन्ना आखियै ओह् चुप्प होई गेआ। मिगी हासा उठी आया। में सोना बक्खी दिक्खेआ, ओह् बी बिंद-बिंद मुस्करा करदी ही। में सोचेआ, एह् माह्नू बगैर जान-पन्छान दे कि'यां खु'ल्ली गेआ? पर ओह्दे बोलने दा अंदाज बड़ा दिल छूह्ने आह्ला हा। में आखेआ, "तूं ठीक आखा करना ऐं, पर गड्डी चलांदे बेल्लै गल्लां निं करनियां चाहिदियां। सामनै दिक्ख, कुतै टक्कर निं मारेआं। चोर-चक्के बाद च औङन, पैह्लें तूं असेंगी ठीक पजाऽ। इस उमरी च लत्तां-बांह् निं त्रोड़ेआं मड़ा।" ओह् इक्कै दम बोल्ली पेआ, "भैन जी, माफ करेओ, लत्तां-बांह् त्रोड़ने दा अ'ऊं एक्सपर्ट नेईं ऐ। चलो, खंभें गी इत्थै गै रौह्न देओ। सुनो, इक बारी केह् होआ, इक जनानी मेरी टैक्सी च बैठी, बडलै कोई 11 बजे दे हे ते अपने ठकाने ओह् पुज्जी बी गेई, पर मेरी किस्मत माड़ी। शामीं कोई 5 बजे फोन आया जे उस जनानी दी अंगूठी कुतै मेरी टैक्सी च ते नेईं रेही गेई। अ'ऊं र्हान परेशान, केह् अंगूठी, ओह् बी सुन्ने दी, ते मेरी गड्डी च? मरी गे हून।" में गलाया, "भैन जी, तुं'दी अंगूठी मेरी गड्डी च कि'यां? तुं'दे जाने परैंत केईं सुआरियां आइयां ते केईं गेइयां, तुं'दी अंगूठी कोह्दे कन्नै गेई उठी? कोह्दे कन्नै पलांबी गेई? मिगी केह् पता, मिगी माफ करेओ।" पर ओह् बोल्ली पेई, "अ'ऊं तेरी शकैत करगी ते रिपोर्ट लखागी। उन्न जो कीता सो कीता, पर मरोई ते अ'ऊं गेआ ना। 3 रोज मेरी टैक्सी बंद रेही, रोजी रुट्टी खुस्सी लैती, पर अ'ऊं केह् करदा, अंगूठी मेरे कश नेईं, खलासी कि'यां करांदा? 3 रोजें मगरा फोन आया, मिगी माफ करेओ, अंगूठी मेरे पर्स चा मिली गेई ऐ, मेरे कोला गलती होई गेई, मिगी माफ करेओ।" में सोचेआ, तेरी अंगूठी ने ते मेरी जान लेई लेई। बड़ा किश मना च आखेआ, पर चलो, जान बची तो लक्ख उपाय। सोची-सोचियै खुश होई गेआ। अ'ऊं ते सोना नुहाड़ियें गल्लें च इ'यां मगन होई गेदियां हियां जे सफर दा पता गै नेहा लग्गा करदा। फ्ही पुच्छन लगा, "तुसें ते अंगूठियां नेईं गुआनियां कुतै? पैह्लें दस्सी देओ।" "दिक्खो भैन जी, जेकर में इ'यां गै लोकें दियां चीजां चरानियां होंदियां तां अज्ज अ'ऊं बड़ा अमीर होई सकदा हा। में 15 ब'रे कुसै दे कम्म कीता हा, फ्ही में टैक्सी पाई ही। इक बारी मेरी मालकन मेरी टैक्सी च बैठी ते अपने बड्डे-बड्डे झुमके कड्ढी-कड्ढी दिक्खा करदी। में अग्गें लग्गे दे शीशे च दिक्खेआ, पर अ'ऊं बोल्लेआ किश नेईं। बस सोचेआ, अज्ज इ'नेंगी केह् होई गेदा ऐ, अपने झुमकें गी फरकाई-फरकाइयै दिखदियां जा करदियां हियां। चलो, ओह् अपने ठकाने उतरी गेइयां। अ'ऊं जि'यां टैक्सी थमां ख'ल्ल उतरेआ तां दिक्खेआ झुमका टैक्सी दे भित्ता कश ख'ल्ल मिट्टी च पेदा हा। में र्हान होई गेआ ते सोचन लगा, अज्ज मालकन होर मतियां परेशान होई जाङन, पर केह् कीता जा? में ओह् झुमका चुक्केआ ते अपनी टैक्सी दी इक नुक्करा च छपैली रक्खी दित्ता। तां मालकन हुंदा फोन आया, "मोती मड़ेआ, केह् मेरा झुमका तुगी टैक्सी च मिलेआ?" अ'ऊं मनोमन हस्सी पेआ ते गलान लगा, "नेईं मालकन जी, तुं'दा झुमका ते मेरी टैक्सी च, एह् कि'यां होई सकदा ऐ?" ओह् बोला दा हा तां इ'यां बझोआ दा हा जि'यां अस कोई फिल्म दिक्खा करने आं। अ'ऊं बोल्ली, "मोती, इ'यै नांऽ ना तेरा? असेंगी पता लग्गी गेआ। चलो, टैक्सी चलाओ ते अपनी आप बीती जारी रक्खो। कोई बी प्रवचन अद्ध मझाटै नेईं छोड़ना, की जे क्लाइमैक्स खत्म होई जंदा ऐ। शुरू होई जाओ, पर टैक्सी ठीक चाल्ली चलाएओ, असेंगी ठकाने ठीक पजाएओ।" "केह् सुना करना मोती भाई?" में मनोमन बोल्ली। "ना जान ना पहचान, अ'ऊं तेरा मेहमान। हद्द होई गेई, चुप्प गै नेईं करदा, पर मिगी सच्च गलाएओ, मिगी बड़ा मजा आवा करदा।" ओह्दा केह् हा, ओह् फ्ही शुरू होई गेआ। ना उन्न असेंगी शैल चाल्ली दिक्खे दा हा, ते ना असें उसी दिक्खे दा हा, पर मजा बड़ा आवा करदा हा। ओह् बोल्लेआ, सारा दिन मालकन मिगी झुमका तुप्पने ताईं आखदी रेही, पर अ'ऊं निं मन्नेआ। सारी ध्याड़ी उं'दा फोन आंदा रेहा ते मेरे कन्न बजाई ओड़े उ'न्नै। में बी ध्याई लेआ जे इन्ने तौले इ'नेंगी झुमका निं देना में। मतियां गै लापरवाह होई गेदियां न। केह् गलांदियां नमियां भैन जी, अ'ऊं कोई चोर चक्का थोह्ड़ा हां। रोज-रोज मेरे पर इल्जाम लग्गा करदे हे। किश ते शैल पुआऽ करना गै लोड़चदा हा ना, तां गै मालकन होरें गी नांह् नुक्कर करदा रेहा। तरकालें जिसलै घर परतोआ तां दिक्खेआ मड़ो सोफे उप्पर इक मुट्टी जनेही गंढ रखोई दी ही। पर ध्याना कन्नै दिक्खने पर पता लग्गा जे ओह् बुछकड़ी बिंद-बिंद हिल्ला करदी ही। अ'ऊं कश गेआ ते दिक्खी र्हान होई गेआ। मड़ो, एह् ते मालकन होर हियां। कचियां बुछकड़ी जन बनी दियां सोफे पर, कदें ताईं, कदें तुआईं बक्खी, मुंहा च गुम-गुम दियां बुआजां कड्ढा करदियां हियां। अ'ऊं होर उं'दे कश गेआ ते दिक्खेआ, एह् माए, एह् केह्? उं'दा मूंह् कचा सुज्जे दा सुज्जे दा लब्भा करदा हा। खीर खरी चाल्ली अपने दुपट्टे कन्नै उ'नें अपने कन्न खट्टी लैते दे हे ते भांति-भांति दियां बुआजां कड्ढा करदियां। अ'ऊं करलाई पेआ, "मालकन जी, केह् होआ? एह् तुसें गी केह् होई गेआ? बडलै टैक्सी च बड़ियां खुश होई-होई अपने झुमके छुआला करदियां हियां, तां गै इक झुमका गुआची गेआ। हून केह् होआ? मड़ो, झुमके पिच्छें कोई जान देगियां? तुसें मूंह् सजाई लेआ, भालू साहीं हिल्ली जा करदियां ओ। केह् कोई मेरे पर जादू टूना ते निं करा करदियां? माए, माए, मिगी बचाई लै, मेरी मालकन जी, बिंदक मेरी बक्खी दिक्खो, मारो गोली झुमके गी।" पर ओह् रोनी नुहार बनाई बोली पेइयां, "मोती मड़ा, ओह् झुमका नेहा, मेरा प्योका हा, मेरी माऊ दे झुमके चा इक हा। ओह् हिलदा हा तां लगदा हा मां प्यार दा लुआरा देआ करदी ऐ।" एह् आखी ओह् जोरे-जोरे हिल्लन लगी पेइयां। अ'ऊं डरी गेआ। में सोचेआ, एह्दा प्योका गेआ गुआची, हून नेईं बचदी एह्। अ'ऊं डरी गेआ ते अपने खीसे चा झुमका कड्ढी उसी पकड़ांदे होई आखन लगा, "मालकन जी, लाओ अपना प्योका पकड़ो, एह् मेरे कच्छ हा। अ'ऊं ते छड़ा तुसें गी सबक सखाना चांह्दा हा।" उ'नें इक हत्थ मारी झुमका पकड़ी लेआ ते उसी मुंहा कन्नै चुम्मन लगी पेइयां। अ'ऊं आखन लगा, "मालकन जी, जेकर चोरियां गै करनियां होंदियां तां तुं'दा घर केह् माड़ा हा? पर तौबा, तौबा, एह् कदें निं कीता ते ना करगे, मिगी माफ करेओ। अ'ऊं इ'यां गै तुसें गी सताऽ करदा हा। केह् गलांदियां भैन जी, नमियां भैन जी, में ठीक कीता ना? मौके बड़े आए, पर मन ब'न्नी रक्खेआ। पता, इक बारी इक सरदार बजुर्ग जोड़ी मेरी टैक्सी च बैठी ते उ'नें इक बड़ा बड्डा हारा तोहफा मेरी पिछली सीटा पर रक्खी दित्ता। उं'दे हत्थै च होर बी सम्यान हा। जिसलै ओह् उतरे तां अपना सम्यान लेई गे, पर तोहफे आह्ला डब्बा उत्थै गै पिछली सीटा पर रेही गेआ। दिक्खो भैन जी, परतियै रफड़ पेई गेआ। अ'ऊं बगैर बुआजा करलान लगी पेआ, मरोई गेआ। पता निं केह् होर इल्जाम लग्गने रेही गेदे हे। मिगी इ'यां लग्गे जि'यां तोहफे दे डब्बे उप्पर अंगूठी ते झुमका नच्चा करदे होन ते मिगी जागियां जगाऽ करदे होन। ओह् बोला दा हा, में ते सोना दमें दब्बू मारी-मारी हस्सन लगी पे। ओह् आखा दा हा, किश चिरा मगरा फोन आया जे उं'दा तोहफा कुतै टैक्सी च ते निं रेही गेआ? में गलाया, "हां महाराज, तुं'दा गिफ्ट रेही गेदा ऐ, ओह् उत्थै पिछली सीटा पर पेदा ऐ।" तां ओह् आदमी आखन लगा, "अ'ऊं फलानी-फलानी थाह्रा पर आं, तूं मिगी मेरा तोहफा पुजाई दे।" जिसलै अपना कम्म होंदा तां सारें गै फुल्लें दे ताजे आंगर कुंगले बनी जंदे न, ते जिसलै कम्म नेईं होए तां उस्सै गलाबै दे ताजे थमां कंडे कड्ढी-कड्ढी चुब्भा करोआंदे न। केह् गलांदियां नमियां भैन जी, की समझ आवा दी मेरी गल्ल? में आखेआ, "मोती, तूं गल्ल चालू रक्ख, अस तौले गै ठकाने पुज्जने आह्ले आं।" ओह् बोलेआ, "उ'आं अ'ऊं ते सामने आह्ली चाही दी हट्टी पर बेहियै मजे कन्नै किश खा करदा हा ते चाह् बी पिया करदा हा। में अपनियां दमें लत्तां सामने मेजै पर बछाई लैती दियां हियां। में गलाया, 'साह्ब जी, अ'ऊं कोई 15 क्रोह् दूर आई गेदा आं, तुस दस्सो केह् आखदे?' साह्ब जी बोले, 'तूं साढ़ा तोहफा असेंगी इस फलानी-फलानी थाह्रा पर पुजाई दे, पर तूं बड़ी दूर निकली गेदा ऐं।' में मनोमन हस्सेआ ते मनै च बोलेआ, 'लैओ मजा हून, असें गरीबें गी सताने च तुसें गी बड़ा मजा औंदा ऐ।' भैन जी, ओह् आखन लगा, 'साढ़े तक्कर तोहफा पुजाने च किन्ना पैसा लग्गग?' में आखेआ, 'फासला बड़ा ऐ, कोई 500 रपेऽ लग्गङन।' में चलाकी मारी। अ'ऊं ते कश गै उत्थै बैठे दा हा जित्थै ओह् उतरे हे, ते कन्नै गै टैक्सी अंदर जाई दिक्खी ऐठे दा हा जे तोहफे च कोई 1200-1300 रपेऽ थमां बद्ध दा माल नेहा। तां गै में आखेआ, "चलो, स'जा दे तौरा पर 500 रपेऽ गै कमाई लैन्ने आं।" एह् सब सोची में उं'दा तोहफा पजाई दित्ता ते 500 रपेऽ लेई लैते। केह् ठीक कीता भैन जी? अस दमें बड़े मजे कन्नै ओह्दियां गल्लां सुना करदियां हियां, पर साढ़ा ठकाना आई गेआ। अस उतरन लगे तां ओह् बोलेआ, "में अपने दिलै दा गुबार अज्ज तुं'दे कन्नै कड्ढी लैता। एह् बी तां होआ जे तुसें बड़े ध्याना कन्नै मिगी सुनेआ। हून तुं'दा सफर कुसै होर गी सनागा अपने लफ्जें च।" ते आखन लगा, "तुस उतरी गे, शैल चाल्ली दिक्खी लैओ, कोई झुमका, कोई अंगूठी कुतै मेरी टैक्सी च ते निं रेही गे?" अस दमें हस्सी पेइयां। अ'ऊं बोल्ली, "मड़ेआ, साढ़ा सफर तूं बड़ा रौनका बनाया। जेकर किश रेही गेआ तां साढ़ा मन तेरे मनै कन्नै मिली गेआ। उसी कोई कि'यां चराग? ओह् ना झुमका ऐ, ना अंगूठी ऐ, ना तोहफा। ओह् ते इक सच्चा सुच्चा प्यार भरोचा हिरखै दा सादा ऐ। चलो, जिन्नी कटोई, शैल कटोई।" आखदे आखदे अस टैक्सी थमां उतरी गेइयां। जि'यां गै चलन लगियां तां उन्न जोरै नै बुआज मारी, "भैन जी, किश टैक्सी च भुल्ली ते निं गेइयां? सोचो मड़ो, मिगी की मरोआंदियां ओ?" अस इक्कै दम पिच्छें मुड़ियां तां दिक्खेआ, ओह् साढ़े चाबियें दा गुच्छा अपनी औंगलें च घमकाई घमकाई दस्सा करदा हा ते आखा करदा हा, "एह् कोई तोहफा नेईं, चाबियां, पूरे फ्लैट दियां चाबियां, पुजाने दे पूरे 2000 रपेऽ लैगा। केह् गलांदियां तुस?" ते हस्सी पेआ। में इक्कै दम चाबियां ओह्दे हत्थै चा खुस्सी लेइयां ते हस्सन लगी पेई। ओह् आखन लगा, "अग्गें दिक्खो, ढेई पौगियां, फ्ही मिगी गै घर बजाना पौग।" अस सारे हस्सी पे। ओह् आखा दा हा, "चाबियां तुस छोड़ी जा करदियां ओ, अपने फ्लैट पर खंभे तुसें लोआए दे न, मिगी ते बड़ा आसान होई गेआ।" ते जोरे-जोरे हस्सन लगी। बड़ी सुंदर ते मजेदार क्हानी और अच्छी मलाटी। तुसें बड़ी-बड़ी मुबारक ऐ मैडम जी। हां जी, thank U. हून में बड़े मान कन्नै सादा देंग इस कार्यक्रम दी अध्यक्षता करा दे मानजोग प्रोफेसर ललित मगोत्रा जी गी, प्रधान डोगरी संस्था जम्मू, जे उस इस कार्यक्रम दे बारे च अपनी राय साढ़े कन्नै सांझा करन। पवन जी, तुं'दा बड़ा-बड़ा शुक्रिया। सारें कोला पैह्ले ते में त्रै क्हानीकारें बड़ी-बड़ी मुबारक देना चाह्न्नां कि उ'नें बड़ियां अच्छियां क्हानियां सुनाइयां और अज्ज दी गोश्ठी गी बड़ा सफल कीता। और में समझना कि साढ़े नमें ब'रे दी शुरुआत बी बड़ी अच्छी होई इस गोश्ठी कन्नै। बड़ियां खूबसूरत क्हानियां, जि'यां अक्सर होंदा बी ऐ ते में आखना बी ऐ, त्रै क्हानियें दी दुनिया अलग-अलग ही, बिल्कुल अलग ही, नौइयत अलग ही, ढंग तरीका सनाने दा बी अलग हा, लिखने दा बी अलग हा, गल्लबात बी बक्खरे किस्म दी। इक बारी वेद राही होरें आखेआ हा, अस कुसै गोश्ठी च गै बैठे दे हे, उ'नें प्रधानता करा करदे हे, पब्लिक प्रोग्राम हा, शायद अभिनव थिएटर च हा, ते क्हानियां उत्थै दो त्रै पढ़ियां गेइयां ते ओह्दे बाद उ'नेंगी आखेआ कि तुस अध्यक्षी भाशन देओ। उ'नें भाशन दित्ता, उ'नें भाशन देई ओड़ेआ ते भाशन देइयै आख लगे, "अच्छा फिर शुक्रिया।" में आखेआ, "तुस क्हानियें दे बारे च ते किश बोले गै निं।" आख लगे, "गल्ल एह् ऐ कि उस्सै लै क्हानी सुनियै क्हानियें दे बारे च बोलना क्हानी कन्नै गुनाह् करना होंदा।" आखदे, क्हानी गी तुं'दे अंदर रचने, बचने, पचने च टाइम लगदा ऐ। ते क्हानी जेह्ड़ी ऐ, ओह् केई बारी ते सारी इक बारी सुनियै तुं'दे उप्पर ओह्का असर बी निं छोड़दी, जेह्ड़ा क्हानी दा असली असर होंदा ऐ। ओह् ते फिर केई बारी क्हानी पढ़नी पौंदी ते फिर जाइयै ओह् असर बनदा ऐ। एह् गल्ल ठीक ऐ, ठीक ऐ ना? तो में बी तुसें एह् गल्ल आखना चाह्न्नां कि इक क्हानी सुनी दी होऐ ना, ओह्दे उप्पर आदमी पूरे तरीके कन्नै तवज्जो देइयै, उस्सै मूड च रेहियै, उस्सै दी गैहराई च रेहियै, ते तुसें ओह्दे बारे च पूरी गैहराई च ओह्दा एनालिसिस बी करी सकदा। त्रै क्हानियां सुनी दियां होन, त्रौनें दी नौइयत बिल्कुल अलग-अलग होऐ, तो ओह् इ'यां होई जंदा जि'यां तुसें अपने मन गी, अपने दमाग गी त्र'ऊं बक्ख-बक्ख कंपार्टमैंटें च बंडना पौंदा ते फिर उत्थै, चलो, फिर बी, क्योंकि क्हानियां पढ़ियां गेइयां न, लेखकें इन्नी मेह्नत कन्नै लिखी दियां न और इन्ने खूबसूरत ढंग कन्नै त्रौनें जनें क्हानियां पढ़ियां न। त्रै क्हानी पढ़ने दे बड़े माहिर न। वैसे कृष्णा जी, में तुसेंगी पुच्छा ना, तुसें बी रेडियो च कम्म कीते दा गै? हां जी, में न्यूज़ रीडर रेही दी ना। हां, तुस त्रै इस्सै किस्म दे लोक ओ पढ़ने दे माहिर ओ। में दिक्खेआ, तुं'दे त्रौनें दे पढ़ने दा अंदाज ऐसा ऐ कि ओह् क्हानी दा मफहूम जेह्ड़ा ऐ ना, ओह् जेह्ड़ी गल्ल ऐ, ओह् बिल्कुल सुनने आह्ले दे अंदर तक पुजदी ऐ। तुस क्हानी दे मूड गी अपने पढ़ने कन्नै पूरा पैदा करी लैंदे ओ और उसी अग्गें पजांदे ओ। तुं'दे त्रौनें लेई कॉम्प्लीमेंट ऐ मेरे पासेआ। और क्योंकि तुस सारे नाटक कन्नै, रेडियो कन्नै जुड़े दे ओ और जानदे ओ आवाज गी कि'यां इस्तेमाल कीता जाना चाहिदा और अपनी गल्ल कि'यां आखनी चाहिदी। पैह्ली क्हानी ही जी राजेश्वर हुंदी अपना फर्ज। बड़े, जि'यां में तुसें आखेआ, राजेश्वर होर बी बिल्कुल घिसी पिट्टी दी क्हानी एह् बी निं लिखदे हैन। एह् तुं'दे त्रौनें बारे च में आखी सकना कि तुं'दे चा कोई बी बिल्कुल लीक आह्ली क्हानी निं लिखने आह्ला ऐ। तो राजेश्वर दी क्हानी अपना फर्ज दा जेह्ड़ा, जिसी अस आखने आं प्लाट, कथानक, उ'ऐ अपने आप च अनोखा ऐ। अनोखा इस सैंस च ऐ कि लड़कियां बिकदियां आइयां न, बिकदियां न, और खास तौर नेपाल दियां कुड़ियां ते हिंदुस्तान दे इ'यै नेहियें जगहें च, बदनाम जगहें च बड़ियां ज्यादा न, और उ'नेंगी, छोटी-छोटी कुड़ियें गी उत्थुआं लेई बी आंदे न लोक, भलकेरियै लेई आंदे न, इ'यां लेई आंदे न। लेकिन इस क्हानी दा मोड़, इस क्हानी दा जेह्ड़ा टर्न ऐ, ओह् बड़ा अजीब जेहा टर्न ऐ। ओह् एह् ऐ कि ओह् कुड़ी जिस गल्ल लेई शुक्र करा दी ही कि में आई ते ऐ, लेकिन मेरा शोशन निं होआ, सैक्सुअल शोशन निं होआ, ओह् ऐसा मोड़ उप्पर क्हानी आई जंदी ऐ कि उस कुड़ी गी एह् लगदा ऐ कि एह् जो बी ऐ, हून ओह् मेरा, जिस गल्ल दा में शुक्र मना दी ही, ओह् गल्ल हून मेरे कन्नै होने बीतने आह्ली ऐ। और ओह् 5 साल दे बाद होने आह्ली ऐ। और दूआ एह् कि जिस फैमिली च ओह् र'वा दी ऐ, उत्थै उसी तकरीबन ओह् अपने मां-बाप आंगर बझोंदे न। हालांकि इ'नें लिखे दा निं ऐ एह्का फिकरा, लेकिन जिस तरीके कन्नै उस घर च रेही ऐ, अदरवाइज कोई बुड्ढा बुड्ढी लड़की दा ब्याह् क्यों करवाङन जिन्नी देर तक उसी अपनी बेटी निं समझदे होन? उसी अपनी बेटी आंगर समझदे न, ताइयें ओह्दा ब्याह् करा दे न। इक पासै एह्की मनोभावना ऐ क्हानी च, दूए पासै ओह् जेह्ड़ा ओह् व्यक्ति ऐ, ओह्दे मन च इक अजीब जेहा ख्याल ऐ कि जेह्ड़ा मेरी प्रापर्टी ऐ, ओह् मेरे खून गी जानी चाहिदी, मेरे खून गी जानी चाहिदी, ओह् मेरे गै ब्लड गी जानी चाहिदी। एह् कोई अजीब गल्ल निं ऐ। ऐसी सोच आई जाना, में समझना कोई अजीब गल्ल निं ऐ। एह् में जरूर मन्नी सकना कि इ'यै नेही सोच आम तौर उप्पर नेईं आग, लेकिन अगर कुसै व्यक्ति च, कुसै मनुक्ख च इ'यै नेही सोच आई जा, ते असें एह् निं सोची सकदे ऐ कि इ'यै नेहा आदमी होई गै निं सकदा, इ'यै नेहा आदमी होई सकदा ऐ। अगर तुस मदन मोहन शर्मा हुंदियां क्हानियां ते नाटक चेता करो, जेह्ड़े बड़े मशहूर बी होए दे न, ओह्दे च केई जगह जाइयै थीम इ'यै नेहा मोड़ कट्टी लैंदा ओह्। और कुसै ने अपनी इक कुड़ी गी पाले दा होंदा ऐ, और बाद दे बिच अखीर च क्हानी दे पुजदे पुजदे ओह् उस लड़की कन्नै इ'यै सैक्सुअल संबंध गै बनाना चांह्दा ऐ। और ओह् आखदा कि में एह्दे च, एह् मेरे कन्नै इ'यां रेही ऐ, इ'यां कीता ऐ, में इ'यां कीता। तो उसी अस आखने आं कि एह् मैंटल एबरेशन ऐ, एह् मैंटल, इक कॉम्प्लैक्स सिचुएशन ऐ। ऑर्डिनरीली ऐसा निं होंदा, आम तौर उप्पर ऐसा निं होंदा, लेकिन कुसा कुसा व्यक्ति कन्नै, कुसा कुसा दे चरित्र च इ'यै नेही चीज होई सकदी ऐ, और एह्दे कोला इनकार नेईं कीता जाई सकदा कि इ'यै नेह् लोक समाज च जां साढ़े सोसाइटी च कुतै ना कुतै ऐसे होई सकदे न। इस्सै उस व्यक्ति दी उस सोच कन्नै क्हानी इक अजीब परिस्थिति च पुजदी ऐ, जेह्ड़ी कि इस्सै क्हानी दी खासियत ऐ, ऐसी परिस्थिति च। और अच्छी गल्ल एह् ऐ कि राजू होरें उसी कुसै निष्कर्ष उप्पर निं पजाया, उसी उत्थै ही छोड़ी दित्ता, क्योंकि इस सिचुएशन च पुज्जना गै एह्दी, इस क्हानी दी जेह्ड़ी ऐ, ओह् इक खासियत ऐ कि इस सिचुएशन तक क्हानी पुज्जी गेई ऐ। आदमी दी सोच, वातावरण, हालात ऐसे कि एह् इ'यै जनेही इक अजीब जेही सिचुएशन बनी गेई ऐ, जेह्ड़ी आम नेईं ऐ, जेह्ड़ी सिंपल नेईं ऐ। हून तुस अपने मन कन्नै सोची सकदे ओ, तुस सोची सकदे ओ उस आदमी ने ज्यादती कीती ऐ, तुस एह् सोची सकदे ओ नेईं, ठीक गै कीता ऐ उन्नै। तुस एह् सोची सकदे ओ कुड़ी जेह्ड़ी ऐ ओह् सोचा दी मेरे कन्नै अज्ज इ'यां ज्यादती होई गेई, मेरे कन्नै एह् होई गेआ, ओह् होई गेआ। दूए पासै कुड़ी दे मना च एह् बी ऐ कि जिसलै मिगी खरीदेआ गेआ हा उसलै ते में इ'यै सोचियै आई ही कि हून मेरा शोशन गै होना ऐ। तो एह् सारियां गल्लां, इस क्हानी च इक बड़ा मानसिक द्वंद आखी लैओ, इक मानसिक कॉम्प्लेक्सिटी जिसी आखदे ना, उ'ऐ जनेही इक सिचुएशन पैदा करदी ऐ। और इ'यै इस क्हानी दी में खासियत समझना। और एह् क्हानी दी इक खास जेही रंगत ऐ। इन्ना में जरूर आखी सकना कि सुनी दी क्हानी भुलदी निं ऐ। इस क्हानी च इन्नी ताकत ऐ कि इस क्हानी गी तुस इक बारी सुनी लैओ, एह् क्हानी तुसेंगी चेता रौह्ग। एह् इक किस्म दी सफलता गै। राजू जी, तुं'दी क्हानी मिगी अच्छी लग्गी इस वास्तै कि इ'न्नै साढ़े दमाग उप्पर इक नमां नक्श छोड़ेआ ऐ, इक नमीं डायमेंशन साढ़े वास्तै, साढ़े सामनै रक्खी ऐ। तो साहित्य दा इक कम्म बी होंदा ऐ। एह्दे बाद दूआ इक गल्ल एह् बी आखी ओड़ां कि इं'दा लिखने दा जेह्ड़ा अंदाज ऐ इस क्हानी गी, इ'यां इ'नें लिखे दा ऐ, ओह् पूरा रियलिस्टिक ऐ। जी। एह् गल्ल में इसलेई करा ना क्योंकि इसी में अगलियें दोनें क्हानियें कन्नै कंपेयर करना ऐ। ते इं'दा जेह्ड़ा लिखने दा अंदाज ऐ, स्टाइल ऐ, ओह् पूरे दा पूरा यथार्थ कन्नै जुड़े दा ऐ, यथार्थ, असलियत च रियलिस्टिक ऐ पूरा। एह्दे बाद अस आई जन्ने आं जी भलकेरू क्हानी, भलकेरू जगदीप दुबे हुंदी। भलकेरू निं, भलकेरू किश होर होई जाना, एह् पलकेरू ऐ, पालकी आह्ले ने। तो इक ते वाकया ही एह् नांऽ में पैह्लें नेहा सुने दा, इ'नें में आखेआ हा पैह्लें बी। और इ'नें साढ़े संस्कृति दे, साढ़े समाज दे इक खास पैह्लू उप्पर, सांस्कृतिक पैह्लू गी बड़ी ज्यादा, जिसी आखदे डिटेल च इ'नें साढ़े सामनै खोह्लेआ। केई बारी इस क्हानी गी सुनदे सुनदे इ'यां लगदा ऐ कि क्हानी निं ऐ, एह् उ'नें भलकेरुएं दी जां पालकी दे चलने दी जां उं'दे भलकेरुएं दी जेह्ड़ी लाइफ ऐ और उं'दा जेह्ड़ा ढंग तरीका ऐ, एह् उस्सै गी असेंगी एक्सप्लेन करी करी, करी करी, करी करी सना दे न। लेकिन इ'नें उसी इक क्हानी दा मोड़ देई दित्ता। जिसलै उस कुड़ी गी इ'नें ओह्दे कन्नै जोड़ेआ कि बिच बिच तुसेंगी ओह् गल्लां चेता आंदियां न कि ओह्दा सारा प्योका जेह्ड़ा ऐ, ओह् सिमटियै उस पालकी च आई जंदा ऐ सिर्फ। उसी लगदा ऐ कि हून एह् पालकी गै मेरे प्योके दी नशानी, इ'यै मेरा प्योका ऐ। जां अपनी जिंदगी कन्नै अग्गें जुड़दियां गल्लां जेह्ड़ियां न, ओह् इस सफर कन्नै उ'न्नै जोड़ी दियां। और ओह्दे बाद क्हानी गी जिस जगह उ'नें खत्म कीता ऐ कि अपने ओह् पति कन्नै मिली दी कुड़ियां बड़ियां दुखी होंदियां न, बड़ियां तकलीफ होंदी ऐ। साढ़े भारती समाज च एह् चलन ऐ ऐसा गै कि कुड़ियां जंदियां न घर छोड़ियै ते बड़ी तकलीफ होंदी ऐ, बड़ा कश्ट होंदा ऐ, सारें गै होंदा ऐ। और लोक रोंदे न, सारे गै रोंदे न। ते लोक ओह् सुहाग सुनियै बी रोंदे न और वैसे बी एह्कियां गल्लां सुनियै बी तकलीफ होंदी ऐ। लेकिन जिंदगी अग्गें चलदी रौंह्दी ऐ, नमें घर बस्सी जंदे न, नमीं जगहें च उं'दे दिल लग्गी जंदे न, फिर उ'ऐ उं'दा घर बनी जंदा ऐ। फिर उत्थुआं उं'दियां बच्चियां जंदियां न अग्गें कुसै होर घर च। तो क्हानी बड़ी अच्छी ही और असेंगी इत्थूं दे अपने सांस्कृतिक इक पक्ष दी बड़ी डिटेल च, बड़े विस्तार च इ'नें उसदे अलग-अलग पैह्लू साढ़े सामनै रक्खे कि किस तरीके कन्नै ओह्दा रस्ता तब्दील होआ जिसलै भलकेरुएं दा, ते ओह् कि'यां, अगला कि'यां गल्ल करदा, पिछला कि'यां गल्ल करदा ऐ, और फिर उं'दी पोजीशंस गी बड़े अच्छे ढंग कन्नै इ'नें जस्टिफाई कीते दा कि अगला इक केह् होंदा ऐ, दूआ केह् होंदा ऐ, पिछला इक केह् होंदा ऐ, दूआ केह् होंदा ऐ, अगला की ऐसा बोलदा ऐ, पिछले की ऐसा जवाब दिंदे न। तो इक बड़ा दिलचस्प जेहा ओह् पूरे दा पूरा सीक्वेंस तुं'दे दमाग च आई जंदा ऐ और तुस पूरे दा पूरा उस पूरे दृश्य गी बी दिक्खी सकदे ओ, मसूस बी करी सकदे ओ। मी ते इ'यां मसूस होआ दा हा जि'यां में पालकी दे कन्नै कन्नै, कन्नै कन्नै चला ना, जिद्धर जिद्धर एह् पालकी जा दी ऐ। एह् क्हानी दी, इं'दी क्हानी च बी एह् खूबसूरती ऐ। बाकी जगह जगह बड़े, जि'यां एह् करदे न, कवितामय फिकरे इं'दे आंदे न, सिमलियां बड़ियां खूबसूरत होंदियां न और ओह् बी बड़े अच्छे होंदे न, इं'दे प्रतीक बी बड़े खूबसूरत होंदे न। तो तुं'दी क्हानी दी, जगदीप जी, अच्छी क्हानी ऐ। एह् बी अपने किस्म दी अलग क्हानी ऐ। एह् बी इक ऐसी क्हानी ऐ जेह्ड़ी तुसें इक बारी सुनी दी होग ते तुसेंगी चेता रौह्ग। एह्दे बाद कृष्णा प्रेम हुंदी क्हानी। दिक्खो, पैह्ली क्हानी में आखेआ बिल्कुल रियलिस्टिक स्टाइल च, बिल्कुल यथार्थवादी ढंग कन्नै लिखी दी। दूई क्हानी बड़ी इमोशनल क्हानी, बड़े इमोशन कन्नै लिखी दी। शुरुआत गै उत्थुआं होंदी ऐ, कुड़ी दी विदाई कोला, पालकी च आना। फिर ओह् जेह्ड़ा पलकेरू गी इंट्रोड्यूस कीता ऐ, ओह् बी बड़े इ'नें इक ऐसे ढंग कन्नै कीता कि पैह्ले ओह् गरीबटू जेहा बच्चा दस्सेआ, फिर उस बच्चे गी पुच्छेआ गेआ, फिर उस बच्चे ने दस्सेआ, "में कु'न आं, मेरे पेरेंट्स कु'न न?" उसदे च बी, उस पार्ट च बी क्हानी च इक पैथास ऐ, इक दुख जेहा, ओह्दे च बी ओह् लैह्र तुसेंगी मिलदी ऐ। ते सारी क्हानी जेह्ड़ी ऐ, ओह् थोह्ड़ा जेहा तुं'दे मन गी द्रवित करने आह्ली ऐ। इसी में इस ढंग कन्नै तुसेंगी आखी सकना। जेह्ड़ी हून अगली क्हानी ऐ जी, कृष्णा प्रेम हुंदी इक मलाटी। एह् क्हानी दा स्टाइल गै अलग ऐ, एह्दा ढंग तरीका गै दूए किस्म दा ऐ। और मिगी बहुत अच्छा लग्गेआ। मिगी असल च जि'नें क्हानियें च विट होंदी ऐ ना, ओह् क्हानियां मिगी बड़ियां अच्छियां लगदियां। विट च, जिसी तुस विट आखो, ह्यूमर आखो, ओह्दे च तुस गल्ल ते ह्यूमर च करो, विट च करो, और क्हानी चलदी बी इ'यां गै, लगदा इ'यां ऐ, लेकिन ओह्दे चा कोई मनुक्खी पैह्लू जेह्ड़ा उब्भरदा ऐ, ओह् शुरू च गै शुरू होई जंदा ऐ। इ'नें निक्कियें निक्कियें गल्लें चा तुसेंगी मनुक्खी रिश्ते, मनुक्ख दे सोचने दा ढंग तरीका, उस आदमी दी सोच, जेह्ड़ा ड्राइवर ऐ, एह् जेह्ड़ियां दो सुआरियां न, और इस सफर च ओह् जेह्ड़ियां क्हानियां तुसेंगी सनाई सनाइयै, तुसेंगी केई बारी एह् लगदा ऐ कि एह् छड़ियां ओह्दियां गप्पां सना दियां न ते क्हानी खत्म होई जानी ऐ, इ'नें पुज्जी जाना। लेकिन ओह्दी गप्पें गी इ'नें अपने अपने ओह्दे कन्नै जोड़ी लेआ। और दूई गल्ल एह् ऐ कि मी ओह् बहुत अच्छा हिस्सा लग्गेआ जित्थै मालकन दा झुमका जेह्ड़ा ऐ, उसदे च मालकन गी अपना प्योका ओह्दे च लभदा ऐ। दिक्खो, सारी क्हानी ह्यूमरस ढंग कन्नै चला दी ऐ, बड़े लाइट जे ओह्दे च चला दी ऐ, लेकिन एह् गल्ल किन्नी सीरियस ऐ, एह् गल्ल किन्नी ज्यादा भावुक गल्ल ऐ। एह् बी उस्सै क्हानी दे बिच तुसें बुनी दी। और मिगी सारें कोला अच्छी गल्ल एह् लग्गी, जेह्ड़ी तुसें लिखी दी निं ऐ कुतै बी, ओह् इस क्हानी दी खूबसूरती ऐ कि ओह् रिश्ता जेह्ड़ा एह् सुआरियें दा उस ड्राइवर कन्नै बनी गेआ, मनुक्खी रिश्ता, जिसी तुस जानदे नेईं, जेह्दे कन्नै तुं'दी रिश्तेदारी नेईं, जिसी तुं'दा कोई पता निं ऐ, और ओह् तुसेंगी नेईं जानदा, लेकिन एह् मनुक्खी रिश्ते दा इस तरीके कन्नै इवाल्व होना, इस तरीके कन्नै बनना आपस च, एह् साढ़ी इंसानियत दी खूबसूरती ऐ। साढ़े जींदा रौह्ने दे जेह्ड़े अलग-अलग कारण न, उं'दे च इक बड़ा बड्डा कारण एह् ऐ कि अनजान लोकें कन्नै साढ़ा ऐसा रिश्ता बनी जंदा ऐ, ऐसा संबंध बनी जंदा ऐ कि ओह् अपने लग्गन लगी पौंदे न और सारी दुनिया अपनी बझोंदी ऐ। और अखीर च बी क्हानी गी उ'नें किन्ने मजाक कन्नै, किन्ने खूबसूरत ढंग कन्नै जेह्ड़े चार खंभे तुसें उस बिल्डिंग दे अग्गें पिच्छें खड़े कीते दे हे, उं'दा बी उ'न्नै तुसें क्हानी च अखीर च जाइयै ओह्दा बड़ा खूबसूरत इस्तेमाल करी लेआ। तुं'दी बड़ी सफल क्हानी ऐ, इक अच्छे क्हानीकार दी, जिसी में आखना क्राफ्ट बी एह्दे च ऐ, और क्हानी लिखने दा जेह्ड़ा आर्ट ऐ, जेह्ड़ा क्हानी दा मफहूम ऐ, उसी तुसें गुआचन निं दित्ते दा। एह् मिगी तुं'दी क्हानी बहुत अच्छी लग्गी। में वैसे बी तुं'दियां क्हानियां मिगी पसंद आंदियां न सारियां गै। एह् बी बड़ी अच्छी क्हानी ऐ। मिगी लगदा बिल्कुल नमीं लिखी ऐ हाली तुसें। नमीं ऐ? हां जी। दिल्ली गै लिखी ऐ तुसें, जे गेदियां ही? उत्थै गै लिखी। अच्छा, अच्छा, अच्छा। हां, ओह् असल च क्हानी च कुछ ना कुछ, कोई हिस्सा ओह्दा सदाकत आह्ला होंदा ऐ। ओवर च बी सफर कीता होना ऐ, कोई नेहा ड्राइवर बी लब्भेआ होना ऐ। इन्ना नेईं होग ते थोह्ड़ा जेहा ते होग गै। हां। सो, अच्छा लग्गेआ। और खास तौर उप्पर तुं'दी इस क्हानी कन्नै अज्ज दी इस गोश्ठी दा खत्म होना बड़ा इक निग्घा एहसास दिंदा ऐ इंसानियत दा, इंसानी रिश्तें दा और जिंदगी दे खूबसूरत होने दा। तो अज्ज दी गोश्ठी मिगी बड़ी अच्छी लग्गी ऐ और में उम्मीद करना जेह्ड़े साढ़े सुनने आह्ले दर्शक न, उ'नें बी मजा आया होग, अच्छा लग्गेआ होग। पवन जी, तुं'दा बी शुक्रिया ते त्रौनें क्हानीकारें दा बड़ा बड़ा शुक्रिया। और जेह्ड़े दर्शक साढ़े कन्नै इस कार्यक्रम च जुड़े दे न, उं'दा सभनें दा बड़ा बड़ा शुक्रिया। में दिक्खा दा हा, इत्थै सनेह आ दे हे कुछ, में थोह्ड़ी पर्सनल गल्ल बी करी लैन्ना। भी सनेह आ दे हे, कुतै आ दा हा, मेरे लेई लिखे दा हा, "तुसें दिक्खियै बड़ी खुशी होआ दी ऐ कि तुस इस कार्यक्रम च आए दे ओ।" भाई, में जिन्ने लोकें गी थोह्ड़ा बहुत पता ऐ, उ'नेंगी दस्सी देआं, में बिल्कुल ठीक आं। ठीक। हून में बिल्कुल ठीक आं, कोई चिंता आह्ली गल्ल निं ऐ, में ठीक ठाक आं। मौसम ठंडा ऐ, इसलेई घरा बाह्र निं ऐ निकला दा में। ते मेरे पर बंदश बी लग्गी दी ऐ। हां, धुंद शुंद ऐ, त्यार रक्खो थोह्ड़ा। हां, मी निकल निं दित्ता जा करदा। एह् बी मेरे जेह्ड़े हैन ना, में इ'नें बच्चे गै आखना, पवन ऐ, राजेश्वर ऐ, एह् बी निं मी बाह्र निकलन देआ दे। एह् बी आखदे, "नेईं, बाह्र निं जाना।" तो चलो, में ठीक ठाक आं। और में उम्मीद करना तुस सब खुश होगे ओ, अच्छा, प्रसन्न होगे ओ और इस गोश्ठी दा मजा लेआ होना। बड़ा बड़ा शुक्रिया पवन जी, हून अखीर च तुं'दे कोल गै। सर, तुसें शुक्रिया अदा करी ओड़ेआ। में इ'नें तिन्नों क्हानीकारें दा डोगरी संस्था पासेआ बड़ा बड़ा शुक्रिया करना, श्रीमती कृष्णा प्रेम जी दा, राजेश्वर राजू जी दा ते कन्नै गै जगदीप दुबे सर दा डोगरी संस्था पासेआ बड़ा बड़ा धन्नवाद। कन्नै ओह् जेह्ड़े साढ़े दर्शक जेह्ड़े साढ़े कन्नै इस कार्यक्रम च जुड़े रेह् ते जि'नें बाद च कार्यक्रम दिक्खना ऐ, उं'दा बी बड़ा बड़ा शुक्रिया। सर, जि'यां तुसें आखेआ कि कार्यक्रम च बड़े मैसेज आए न, ओह् वाकई गै इ'नें क्हानीकारें दे बारे, इं'दी क्हानियें बारे बड़े अच्छे मैसेज आए न। में कन्नै कन्नै फेसबुक दिक्खा दा हा, बड़े ही सुंदर मैसेज, तुस बी सारे बाद च दिक्खेओ। सारें दा बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया।